लेबे, लेहे का? ले हे पापा, दिखात हूँ बैक कैमरा से। इला लेगत हूँ, अब देखबे कइसे टेस्ट लागत हे से। वीडियो बंद कर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग के शुरुआत करथन और आज के ब्लॉग के शुरुआत मोर लगभग 6, 5:45 बजे के आसपास होत हे शाम को, है ना। तो सुबह से नहीं कर रहे हों तो सोचे चल ब्लॉगिंग कर देथों करके, है ना। तो हमार चैनल, सॉरी, लास्ट तक के देखो संगवारी हो, जेमन हमार चैनल में नवा आए हो, मन सब्सक्राइब करके जरूर जहू और पसंद आ जाही तो लाइक कर दूहू। तो आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो, है ना। अभी का करत हूँ ओला दिखलात हूँ आप मन संगवारी। ये साइड बर में हाँ, एदे मैगी बनात हूँ। एकर मैगी खाए के मूड बन गे ना आज। तो ये दे अभी फीका फीका दिखत होही आप मन ला, है ना। ये बने के बाद अच्छा दिखी, बने के बाद दिखाऊँ आप मन ला। अभी थोड़ा फीका फीका दिखत है, काबर कि अच्छा से पके नहीं है ना, ओकर कारण। अब बैठ गई ओकर। संगवारी मन कथे, "तुमन दोनों कोई ब्लॉग बनात हो, तब बने लागथे, त अकेला अच्छा नहीं लगेगी।" त एल बुलात हो, त ओकर बैठे हवे। मोर जब मूड अच्छा, त मैं ऑटोमेटिक आया। हाँ, तभी कैसे लागत? नींद पूरा नहीं हुआ, चीज चीज लगत। कल रात को 1:30 बजे प्रोग्राम खत्म होइस हे, 2-3 बजे सो हन, गरियाबंद में रुके रहे। ये खाना। ऐसे करना जी। ये पूरा बदनाम करे थे भाई। नहीं करना जी, वो मजाक कर रहा संगवारी, एकदम शरीफ है वे। वो कोल्ड ड्रिंक पिए रहिस ना, ओला मैं बोलत रहे। कोल्ड ड्रिंक का पूरा वैसे बोल बोल के सब पीते पीते की कफे। नहीं पिए संगवारी हो, ऐसे मजाक करथन। ए हा ना, वो का बोलथे, बियर कथे ना, बियर तो कथे कथे, हाँ, उइला कभी कभार पी लेथे, है ना, और वो चीज़ नहीं पिए। तो मोला मतलब मोर पता नहीं रहिस कि बियर में भी, मतलब बियर में नशा नहीं होए, बस ऐसी रहथे इसी करके। लेकिन मोला पता नहीं रहिस कि नशा होथे, दारू टाइप होथे इसी करके ना, मैं हा भड़कत रहे हूँ फालतू एकर बर। अब फेंका दम, फेंका दम, फेंका दम, जरूर। फेंका नहीं हो संगवारी हो, तो हम अगर का होथे संगवारी हो, देखो हरे का चीज के मूर्ति हरे, देखो दे आए हवे पापा, ले हेवे, ले का? ले हेवे पापा, दिखात हो बैक कैमरा से। तो संगवारी हो, एदे पापा ह ना हनुमान जी की मूर्ति जो बेचाए ला थे नहीं, चिकनी मिट्टी वाला, ओला ना एकदम शौक से ले हेवे, एदे खरीदे हे शौक से एला, तो बहुत ही अच्छा लगत हे। देखो एदे, है ना, आप मन ला कैसे लगत हे बताहू। तो ऐसी शौक से ना घर में मतलब रखबो ऐसे, जैसे कि यहाँ पास है ना, देखो यहाँ पास राधा कृष्ण की मूर्ति और हेवे ना, वैसी टाइप के वहाँ पास टाइप के रखे बर ले है ना, शौक के है ना। तो यही ऐसी मतलब शौक से ले हे पापा हा, अपन वो साइड आए रहिस ना बेचाए बर त। हाँ, त काबर नहीं आत रहिस ब्लॉग में। सूत जाबे 8 बजे ले, खाना खाइए, सूत जाबे ते। हाँ। नींद पूरा है, एक आधे तो काबर उठे हस त जल्दी? काबर जल्दी उठे हस? सुते रहते बने, जा सूत जा, खाबे अउ सूत जा। हाँ, भाई ये, अरे कौन लेगा था कि कौन कही? कौन हमनी का, हम खुद संभाल नहीं रहता त कौन संभालता? हम से तो संभालथन। हाँ, कौन है भी फोन करता, लइका पास खुद नहीं, खुद नहीं लगा। तो लइका परेशान करथन, त कहीं कथो धन पाड़ा रखते हैं। हाँ, तो चिपक मारता मुंह अच्छा। नहीं, बच्चा, फालतू मजाक मत, फालतू मजाक मत करे। मैं नहा रहा हूँ तो खुद आए नहीं जाता, पता नहीं से बात करत है। संगवारी हो, ये खुदे बिना ब्रश करे वहाँ नाश्ता करता हूँ। हाँ, तब फिर कह रहा हूँ, मुँह बच्चा, तोर मुँह बच्चा, समझे, बात करत है। और संगवारी हो, आज ऑरेंज वाला लगा हूँ आज सिंदूर, तो कैसे दिखत मोर में बताहू। कैसे दिखी? जैसे दिखी, जैसे दिखी। नहीं, मैं नहीं लगाऊँ ऐसा, मैं रेड कलर के लगा। ला जाना, मैगी बैठी है, चमचम मैगी हाँ बनत हे। इला लेगत हूँ, अब देखबे कइसे टेस्ट लागत हे, से कि कही अच्छा लग रही थी, लसनीच कही। ए दे। तब तोला भूख लागत का? भूख लागत का? आई, महू आधा है मोर में, उही में। सब डाल दी। का चीज ला? ठीक है बात। दू ठन के बना हूँ। एक बार दे पूरा। हाँ, तो कौन खाही कि मैं दे दूँ तोला। अब देखबे संगवारी हो कैसे लागत कि अच्छा लागे रही नहीं, अगर अच्छा लागे नहीं तो कैसे लागत है कि कही। अब खराब लागे नहीं तो कुछ नहीं कहे, तो कुछ और जानबूझ के कहा थे, जानबूझ के। मस्त लागे है मतलब, वो मुँह ला ओसने करिस नहीं, समझ जाओ, मस्त लागत है। वीडियो बंद कर रहा है। दिमाग चाट मत मोर। मैं तोर दिमाग ला कहाँ चाटत? तो तुम्हारे घर हरे करना कहाँ? अरे बोला। छी, आज। तो सड़ा दांत दिखा। हमार तो सड़ेच नहीं है दांत है। तो डबल रोल नकली रे, तेला दिखा ना। देख संगवारी, मोला लालच दिखाथे, अपन खात हे, मोला देत नहीं है। इसने कोई पति होथे, लालच दिखाथे अपन पत्नी ला। तीन ठन मारे इसे। बहुत दिन बाद आए मुंडी हा, दिखा मुंह दिखा। कहाँ गे रहिस आज? आए? घर में काबर रहिस त? देख, हमर घर वहां देहे ला हेवे, हनुमान जी के मूर्ति ला हेवे पापा। मामा मन उसने बढ़ा के बेचथे, कम करवाथे कि काला। ओ फूल ला ही साइड कर दो पापा। ओ साइड, ओ साइड, ओ हाथी साइड। हाँ, मैं हा करहूँ। हिलत हेवे। जा करबे। लाइट ला निकाल। कतना वाला? वाला, 9 वोल्ट के। हो गया, लग गया। कहाँ रखे त पुराना? ये देथे। लूज रही इसका। बहुत दिन के कथस का?